के आ रिश्ता रे मांय धूड़ कीकर उड़े? के पहलूने टेम रे मांय जतरी भी छोकरियों परणावे ने हावरे मेलता के, तो वणा रा माँ बाप एक ही कहता के दीकरा, हमें थने परणावे ने मेलों थारे घरे, थारो घर केतो वो, थारे माँ बाप केतो वे, अन थारे पीर केतो वो, अन हावरो केतो वो इस। राजी बाजी आवजे, राजी बाजी जाजे, अन सुख शांति थी रेजे। पण आजकल वो एड़ो कोई है इस नी। आजकल तो छोकरी 2-4 महीना हावरे जाई, अन कदी how होरो कोम काज हारू परू कही, तो छोकरी सीधी आवे ने घरे ने बाई ने बात करी, बाई मन तो वटे यूं कस कस करे, यूं कस कस करे। तो के दीकरा कोई नी, हमके जाए के, जो मन थारा how थी बात करावजे, हमके कोई कहे तो मन सीधो फोन करजे, पछे मूं आपे जवाब दऊं। जो वरे कदी जाए ने कोई कोम काज हारू भाई पगतू मनक किया परू घरे के तो मारे सीधो फोन करी, बाई, बाई, मन तो यूं लड़े है, ए मन तो नी आवड़तो अटे, मन तो आखो दाड़ो माथा कूट करे। तो के दीकरा थारा how ने फोन दे। पछे बेई वेवणो आपस में करे वातो। अन पछे बात एड़ी मारवाड़ में तो ठा है के तरणारू भारत वई। अतरी बात वध्या री, यूं कीकर कोन, यूं कीकर कोन, यूं वई पछे। पछे आवे हड़ासड़ी माथे। जण पछे जाई हेठा थी जो छोकरी ने तेड़े लावे पीरे। पीरे लावे ने महीनो 2 महीना नी मेले। पछे 2-3 महीना और आपा रोड़ो यूं चालतो रही। अन पछे 2-3 महीना पूठी मनकों ने ठा पड़े, कहूँ के धुड़कलो उड़ियो। पछे यूं आगे पासी करे जो धुड़कलो ज उड़े ही के, मकोणा तो थोड़े वोटीजे। सही है के गलत है, कमेंट करजो।